हेलो एवरीवन, वेलकम टू एसएस ओडिया ट्यूटोरियल। आज आमे पृथ्वी इतिहास बहिर प्रथम अध्याय इतिहासर अर्थ और प्रासंगिकता संपर्क में आलोचना करिबा। इतिहासर अर्थ कौन रही? इतिहास जार इंग्राजी शब्द हेउची हिस्ट्री। ए हिस्ट्री शब्दटी ग्रीक शब्द हिस्टोरिया रु उत्पत्ति लाभ करिछि। बहिरे हिस्टोरिया लिखा जाइछि या भूल लिखा जाइछि हिस्टोरिया। ए हिस्टोरिया शब्द रु इतिहास शब्दर उत्पत्ति। हिस्टोरिया शब्दर अर्थ कौन ना अन्वेषण बा तदंत। गोटे कौनसी एक घटना बा कार्य को आम अन्वेषण करबा बा तदंत करबा को इतिहास बोली कहा जाए। ए आधार रे कहिले अतीतर अन्वेषण लब्ध ज्ञान हेउछि कौन ना इतिहास। अतीतर जो घटनावली घटी जाइछि से संपर्क आमे जो सब ज्ञान लाभ करुछे ताहा होछि कौन ना इतिहास। आमको अतीत किछि शिक्षा दे थाए, से घटना गुडी को आमको किछि शिक्षा दिए, से जो ज्ञान ताहा होछि कौन इतिहास। केवल आमे ओडिया रे इतिहास नहीं, अनेक भारतीय भाषार मध्य इतिहास रहिछि। अनेक भारतीय भाषा रे इति बा अतीत शब्दरु इतिहास शब्दर व्युत्पत्ति। इतिहास कहले कौन इति, इतिर अर्थ होछि अतीत। ए इति शब्दटी रु इतिहास शब्दर व्युत्पत्ति। इतिहास जहाँकि आम संस्कृति रे यार अर्थ होछि अतीत संबंधी ज्ञान बा तथ्य प्रमाण आधारित अतीतर व्याख्या बा समीक्षा। केवल आमे अतीत संबंधी ज्ञान कहीदेले हेब नाही। जदि आमे कहिबा से ज्ञानटी काल्पनिक होइथिबो, सेथिपाई अतीत संबंधी ज्ञान ताहा पुणी तथ्य प्रमाण आधारित हेइथिले जदि आमे अतीतर व्याख्या करिबा ताहले से घटनाटी कोन थिबो, जेहेतु प्रमाण रहिछि, तथ्य सठिक भाव रहिछि, ताहले से घटनाटी आमको बहु मात्रा रे सहाय्य करिवो एवं से घटनाटी केबे हेले काल्पनिक हेबो नाही, ताहा एक वास्तविक घटना। सेथिपाई अतीत संबंधी ज्ञान तथ्य प्रमाण आधारित अतीतर व्याख्या बा समीक्षा होछि इतिहास। इंग्राजी रे तथ्य प्रमाण को कौन कहा जाय थाए? सोर्सेस बोली कहा जाए। ऐतिहासिक हेउछि अतीत समाजर रूपकल्प। ता पई कौन दरकार ना तथ्य प्रमाण दरकार। आमे अतीतर जेतेबेले व्याख्या करिबा आमको से मूल रहस्य कौन रही जेतेबेले आमे तदंत करिबा बा अन्वेषण करिबा ता पई आमको कौन दरकार? तथ्य दरकार। ता पई आमको से तथ्यटी केते मात्रा रे सत ता पई प्रमाण मध्य दरकार। जहा फल रे कि से इतिहासर से जो कहानीटी ता केबे हेले मन गढ़ा हेबो नाही। जणे केबे मन गढ़ी कि तार निजस्व एक कहानी कहिबो ताहा केबे हेले इतिहास हेबो नाही। सेई जो घटनाटी घटी जाइछि से घटनार एक सठिक तथ्य थिबा दरकार, ता सहित प्रमाण मध्य रहिथिबा दरकार। इतिहास जेहेतु अतीतर कहानी एवं घटना गुडी को घटिबार बहु वर्ष पर लेखा जाय थाए, ताकु नै भिन्न भिन्न मत मध्य रहिबा कोन स्वाभाविक। जेहेतु इतिहास को आमे देखिने, आमे इतिहास को केवल पढ़ी कि जहा सुनिछे बा पढ़ीचे बा सुनिछे। जेहेतु इतिहास रो कहानी बा घटना गुडी को बहु वर्ष पर जेतेबेले से घटना गुडी को घटी जाइछि तार बहु वर्ष पर लेखा जाइछि, सेथिपाई जो माने सब लेखिचंती ऐतिहासिक माने सेमानकर मध्य भिन्न भिन्न मत रहिबो। तथ्य प्रमाण को अतुट रखी भिन्न भिन्न दृष्टि इतिहास लेखा जाई पारे। माने केउ तथ्यटी सठिक बा केउ प्रमाणटी सठिक से अर्थरु भिन्न भिन्न इतिहास मध्य रचना करा जाई पारे। सेही आधार रे आमे जदि कहिबा ताहले इतिहास संबंधी एक निर्दिष्ट व्याख्या सर्वमान्य हेबार बा इतिहास रे अंतिम सत्य कहा जिबार कोनोसी परंपरा न थाए। जदि विभिन्न ऐतिहासिक माने विभिन्न व्याख्या करिवे, इतिहास रो अंतिम सत्य कौन रही जदि अन्वेषण करिवे ताहले कोनोसी परंपरा सेथिरे रहे नाही। एही प्रतिथर नुआ भाବରେ इतिहास को लेखिबा को होई थाए, जहाको साधारण सत्य बा जेनेरालाइजेशन को प्रश्न करने को सुजोग दिए।
गोटे घटना ता ऊपर जदि बारंबार तदंत करा जाए ताहले तादरू नुआ भाव इतिहास लिखा कौन दे थाए प्रेरणा जोगई थाए। इतिहासर दर्शन और तत्व को जो विभाग रे आलोचना करा जाए ताकू कहा जाए इतिहास तत्व बा हिस्टोरियोग्राफी। यदि प्रश्न आसे इतिहास तत्व क्या कहा जाए ना इतिहासर दर्शन और तत्व को जो विभाग रे आलोचना करा जाए ताकू ही इतिहासर तत्व बोली कहा जाए। ए इतिहास तत्व रे कौन सब आलोचना करा जाए थाए ना घटना गुड़िकर अतीत रे संगठित हेबार बहु वर्ष परे इतिहास काहींकी लेखा जाइछि, वर्तमान समय रे से इतिहास बा से घटनार प्रासंगिकता रही कि नहीं, इतिहास लेखन और अध्ययन बेले केउं सब प्रश्न महत्व पाए से कथा मध्य इतिहास तत्व रे आलोचना करा जाए। समय परिवर्तनशील आम जाचे से समय बदलवा सांगे सांगे इतिहासर गवेषणा ता अध्ययन रे किपरि भाबरे परिवर्तन आसबा बा विवर्तन आसे से सबुर आलोचना मध्य ए इतिहास तत्व रे करा जाय थाए। कहिबाकू गले ए इतिहास तत्व संबंधी अवधारणा हेउची इतिहासर उपयोगी बा आमोददायी करिथाए इतिहास को। अतीत भारत रे मध्य इतिहास अध्ययनर एक स्वकीय परंपरा रहिथिला, मात्र वर्तमान आधुनिक समय रे भारत को सहित समग्र विश्व रे यूरोपीय परंपरा सृष्ट इतिहास अध्ययन को भित्ति करी इतिहास तत्वर आलोचना कर आमे जो कथा आलोचना कले जे इतिहास तत्व तार आलोचना कौन पाई करा जाउछि ना इतिहासर दर्शन और तार तत्व को जो विभाग रे आलोचना करा जाए ताको आमे इतिहास तत्व बोली कहिता। केवल अतीत भारत रे इतिहास अध्ययन रे एक स्वकीय परंपरा रहितिला, किंतु आधुनिक समय रे जदि देखिबा ताहले भारत सहित समग्र विश्व रे ए यूरोपीय परंपराटी इतिहास अध्ययन को भित्ति करी इतिहास तत्वर आलोचना करा जाउछि। एही परिप्रेक्षी आमे देखिले ख्रीष्टपूर्व 5म शताब्दी रे जन्म लाभ करिसेंति बा जन्मित ग्रीक दार्शनिक हेरोडोटस हेउछंती कोन प्रथम ऐतिहासिक बा इतिहास पाठर जन्मदाता। इतिहासर जन्मदाता किए ना ग्रीक दार्शनिक हेरोडोटस। तांकर समय सीमा होउछि प्राय 484 ख्रीष्टपूर्व रु 424 ख्रीष्टपूर्व। प्रथम ऐतिहासिक हेउछंती ग्रीक दार्शनिक हेरोडोटस। से रचना करिछंती हिस्ट्री ऑफ द पर्शियन वार्स। ए शीर्षक प्रथम इतिहास पुस्तक रचना करिछंती। प्रथम इतिहास पुस्तक कोन ना हिस्ट्री ऑफ द पर्शियन वार्स, जहाँकि 100 वर्ष पूर्व घटी जाइथिबा ग्रीस पारस्य युद्धर एक विवरणी जहाँकू हेरोडोटस रचना करिछंती। एवं लोक मानकर जेतेबेले बहु किछि तथ्य युद्ध संपर्क जानिबार इच्छा रहिछि से समय रे हेरोडोटस कोन कले विभिन्न तथ्य प्रमाणमूलक से संग्रह करी ताकू विस्तृत आकार रे एक गद्य शैली रे ताकू रूप प्रदान करिथिले। सेथिपाई सेही दिनरू हेरोडोटस को ठारू ताकू से पद्यर रूप देई नथिले, ताकू एक गद्य शैली रे रूप देइथिले। सेथिपाई प्रत्येक इतिहास रचनालय शैली हेउछि कोन ना गद्य आधारित एवं ता सहित तथ्य प्रमाण भित्तिक मध्य। हेरोडोटस हेउछंती इतिहासर जनक। एक कथा हमें जानिले पर्शियन युद्ध रे कोन सब घटिथिला तार विवरणी सब कोन रहिछि हेरोडोटस को लिखित इतिहास पुस्तक रे से समस्त दर्शा जाइछि, किंतु तांको परवर्ती बौद्धिक वर्ग को सेही सब तथ्य गुड़िक तांको संतुष्ट करि पारला नाही। से माने जानिबा को चाहिए ता पछरे से जो अतीतर घटनाटी घटी जाइछि ता पछरे आउ कोन सब घटना रहिछि। से जो प्रश्नवाची से मानक मनरे सृष्टि हेछि जहा फल रे कि हेरोडोटस को समकालीन अन्य जने व्यक्ति होछंती ग्रीक दार्शनिक थ्यूसिडाइस। ए ग्रीक दार्शनिक थ्यूसिडाइस को तांकर समय होछि प्राय 460 रु 396 ख्रीष्टपूर्व। सी कौन कले जेतो बेले ए युद्ध विवरणी रे हेरोडोटस को लिखित युद्ध विवरणी रे लोक माने
ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇପାରିଲେ ନାହିଁ, ସିଏ କ'ଣ କଲେ ନା ଆଉ ଏକ ବହି ଲେଖିଲେ, ହିଷ୍ଟ୍ରି ଅଫ୍ ଦ ପେଲୋପେନିସିଆନ୍ ୱାର୍, ଯାହାକି ଯୁଦ୍ଧର କାହାଣୀ ସହିତ ସେ କାରଣ ଗୁଡ଼ିକ କ'ଣ ରହିଛି ତାକୁ ମଧ୍ୟ ସେ ତଥ୍ୟ ପ୍ରମାଣ ଭିତ୍ତିକ ବ୍ୟାଖ୍ୟା କଲେ। ଅର୍ଥାତ୍ କହିବାକୁ ଗଲେ ହେରୋଡୋଟସ୍ଙ୍କ ଇତିହାସ ପୁସ୍ତକରେ ଯଦି କ'ଣ ଘଟିଥିଲା ତାକୁ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦିଆଯାଉଥିଲା, ଥ୍ୟୁସିଡାଇସ୍ଙ୍କ ପୁସ୍ତକରେ କ'ଣ ସହିତ ସେଇ ଘଟଣାଟି କାହିଁକି ଘଟିଥିଲା, ଯାହାଦ୍ୱାରା କି ଆମେ କ'ଣ ଘଟିଥିଲା ଯଦି ପ୍ରଶ୍ନର ଜାଣିବା ଉତ୍ତର, ତାପରେ ଆମ ମନରେ ଯଦି ପ୍ରଶ୍ନ ଆହୁରି ପ୍ରଶ୍ନବାଚୀ ସୃଷ୍ଟି କରିବ ସେଇ ଘଟଣା ଗୁଡ଼ିକ କାହିଁକି ଘଟିଥିଲା। ଯେତେବେଳେ ଏହି କାହିଁକିର ଉତ୍ତର ଜାଣିବା ପାଇଁ ସମସ୍ତେ ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି, ସେହି ସମୟରେ ଗ୍ରୀକ୍ ଦାର୍ଶନିକ ଥ୍ୟୁସିଡାଇସ୍ ରଚନା କଲେ ତାଙ୍କର ବହି, ସେଥିରେ ସେ କାହିଁକିର ମହତ୍ତ୍ୱକୁ ପ୍ରଦାନ କଲେ। ଏଇ ଯେଉଁ ପ୍ରଶ୍ନ କିଏ, କ'ଣ, କାହିଁକି, এই ପ୍ରଶ୍ନ ସହିତ କିଏ, କେବେ, କେଉଁଠାରେ, এই ଯେଉଁ 3 ଗୋଟି ପ୍ରଶ୍ନ ରହିଛି, এই ସମସ୍ତ 5 ଗୋଟି ପ୍ରଶ୍ନ ମିଶି ଅତୀତର କଥାକୁ କ'ଣ କରିଥାଏ, ଏକ ବିସ୍ତୃତ ଆକାର ପ୍ରଦାନ କରିଥାଏ। ବର୍ତ୍ତମାନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯଦି ଦେଖିବା এই 5ଟି ପ୍ରଶ୍ନ କ'ଣ, କାହିଁକି, କିଏ, କେବେ, କେଉଁଠାରେ, ହ୍ୱାଟ୍, ହ୍ୱାଏ, ହୁ, ହ୍ୱେନ୍ ଆଣ୍ଡ ହ୍ୱେର୍, ଇଏ ହେଉଛନ୍ତି 5ଟି ପ୍ରଶ୍ନ ଇତିହାସର ମେରୁଦଣ୍ଡ। ଆମେ ଇତିହାସର ଯେକୌଣସି ତଥ୍ୟକୁ ବ୍ୟାଖ୍ୟା କରିବା ପାଇଁ ହେଲେ, ତାର ଅନ୍ୱେଷଣ କରିବା ପାଇଁ ହେଲେ ଆମେ ଯଦି ଏହି 5 ଗୋଟି ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିବା, ତାହେଲେ ସବୁ ତଥ୍ୟ ମାନେ କ'ଣ ହେବ, ପ୍ରମାଣ ସହିତ ସବୁ ତଥ୍ୟର ଆମେ ମୂଳ ଜାଣିପାରିବା। ଇତିହାସ ଯଦିଓ ଅତୀତର ଏକ ସମୀକ୍ଷାତ୍ମକ ଅଧ୍ୟୟନ, ବର୍ତ୍ତମାନ ତହିଁରୁ ବାଦ ପଡ଼ିନାହିଁ। ଯଦି ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ କେଉଁ ସ୍ଥିତିରେ ରହୁଛେ, ଆମେ ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ଥିତିରେ ରହୁଛେ। ଯାହା ବିତି ଯାଇଛି ବା ଯାହା ବିଗତ, ସେ ସମସ୍ତେ ହେଉଛି କ'ଣ, ଇତିହାସ। ଯାହା ଆଗକୁ ଘଟିବାକୁ ଯାଉଛି ସେ ହେଉଛି ଭବିଷ୍ୟତ। ଯାହା ବିତି ଯାଇଛି ଅତୀତ। এই ଅତୀତ ସହିତ ଆମେ ଅତୀତର ଯେତେବେଳେ ସମୀକ୍ଷା କରିବା, ତାହେଲେ ସେ ଅତୀତର ସମୀକ୍ଷା କଲେ ବର୍ତ୍ତମାନ ତ ନିଶ୍ଚୟ ଆସିବ। ଅତୀତର ଘଟଣା ହେଲେ ମଧ୍ୟ ଲେଖକ କ'ଣ କରିଥାନ୍ତି, ବର୍ତ୍ତମାନର ଦୃଷ୍ଟି ଓ ବର୍ତ୍ତମାନର ପ୍ରଶ୍ନ ସବୁକୁ ସେ ନିକ୍ଷେପ କରିଥାନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନର ଯେଉଁ ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ରହିଛି କିପରି ଭାବରେ ସମ୍ମୁଖୀନ କରାଯିବ, ସେ ପ୍ରତି ମଧ୍ୟ ଦୃଷ୍ଟିପାତ କରିଥାନ୍ତି। ତେଣୁ ମୋଟାମୋଟି ଭାବେ କହିବାକୁ ଗଲେ ବର୍ତ୍ତମାନ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଅତୀତର ଅଧ୍ୟୟନ ମାତ୍ର ହେଉଛି ଇତିହାସ। ପ୍ରତ୍ୟେକ ଚିନ୍ତାଶୀଳ ବ୍ୟକ୍ତି ଭଳି ଐତିହାସିକ ଏକ ସୁଖଦ ଭବିଷ୍ୟତର କଳ୍ପନା କରି ବର୍ତ୍ତମାନର ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଅତୀତର ଅନ୍ୱେଷଣ କରେ। ଯେ ଐତିହାସିକ ସେ ଭବିଷ୍ୟତକୁ ସବୁବେଳେ ପାଇଁ କଳ୍ପନା କରେ, ତା ସହିତ ବର୍ତ୍ତମାନର ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ସେ ଅତୀତର ଯେଉଁ ବିଗତ ଦିନର ଘଟି ଯାଇଥିବା ଘଟଣା ଗୁଡ଼ିକୁ କ'ଣ କରିଥାଏ, ତଦନ୍ତ କରିଥାଏ ବା ଅନ୍ୱେଷଣ କରିଥାଏ। এই ଆଧାରରେ ଦେଖିବାକୁ ଗଲେ ଯେତେ ସମସ୍ତ ବିଷୟ ଭଳି ଇତିହାସ ମଧ୍ୟ ସମୟ ସହିତ ତାଳ ଦେଇ ନୂଆ ପ୍ରଶ୍ନ, ନୂଆ ଯୁକ୍ତି ଏବଂ ଅଭିନବ ବିଶ୍ଳେଷଣମାନ ପ୍ରଦାନ କରିଥାଏ, ଯାହାକି ପୂର୍ଣ୍ଣ ମାତ୍ରାରେ ସମାଜର ଉପଯୋଗୀ। ଯଦି ଇତିହାସଟି ବର୍ତ୍ତମାନ ସହିତ ତାଳ ଦେଇକି ଏକ ନୂଆ ପ୍ରଶ୍ନ, ନୂଆ ଯୁକ୍ତି ଏବଂ ଅଭିନବ ବିଶ୍ଳେଷଣକୁ ପ୍ରଦାନ କରେ, ତାହେଲେ ତାହା ହେବ କ'ଣ, ସମାଜର ଉପଯୋଗୀ। ଯେପରି ଭାବରେ ଡାକ୍ତର ଜଣକ ରୋଗର ଉପଶମ ଦେବା ପାଇଁ ବା ସମସ୍ୟାର ମୂଳକୁ ଯାଇଥାନ୍ତି, କ'ଣ ପାଇଁ ଏ ରୋଗଟି ହେଲା, କାହିଁକି ହେଲା, ସେ ଯେଉଁ ମୂଳକୁ ଯାଇଥାନ୍ତି, ସେହିପରି ଭାବରେ ବୁଝିବା ପାଇଁ ହେଲେ ଐତିହାସିକମାନେ ମଧ୍ୟ କ'ଣ କରିଥାନ୍ତି, ପ୍ରତ୍ୟେକ ସମସ୍ୟାର ମୂଳକୁ ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିଥାନ୍ତି। ଯଦି ଆମେ ମୂଳକୁ ବୁଝିବା, ତା'ର କାରଣ କ'ଣ ଥିଲା, କାହିଁକି, ତାହେଲେ ଆମେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଇତିହାସଟିକୁ ଅଧ୍ୟୟନ କରିପାରିବା। ଯଦି ଆମେ ମୂଳକୁ ଦେଖିବା, ଆମେ ଉପର ଠାଉରିଆ ବିଚାର ନ କରି ତା'ର ମୂଳ କ'ଣ ରହିଛି, ଚେର କ'ଣ ରହିଛି ଯଦି ଜାଣିବା, ତାହେଲେ ସେ ହେବ କ'ଣ, ଐତିହାସିକତାର ଏକ, ଆମେ କହିପାରିବା ତାକୁ ଐତିହାସିକ। କାହିଁକି ନା କୌଣସି ଘଟଣାକୁ ଆମେ ଉପର ଠାଉରିଆ ଭାବେ ନ ଦେଖି ତା'ର ମୂଳକୁ ଦେଖିବା ହୁଏ କ'ଣ, ଐତିହାସିକତା। এই ଐତିହାସିକ R.G. କଲିଙ୍ଗଡ଼, ତାଙ୍କ ମତରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଇତିହାସ ହେଲା ସମକାଳୀନ ଇତିହାସ, କାରଣ ଏହା ବର୍ତ୍ତମାନର ପୃଷ୍ଠଭୂମିରେ ଅତୀତର ସିଂହାବଲୋକନ କରେ। ସଂଜ୍ଞା ମନେ ରଖିଥିବେ, ଲେଖିକି ମଧ୍ୟ ରଖନ୍ତୁ ଯେ ଐତିହାସିକ R.G. କଲିଙ୍ଗଡ଼ କ'ଣ କହିଲେ,
ନା ପ୍ରତ୍ୟେକ ଇତିହାସ ହେଉଛି ସମକାଳୀନ ଇତିହାସ। କାରଣ ବର୍ତ୍ତମାନର ପୃଷ୍ଠଭୂମିରେ ଏହି ଅତୀତର ସିଂହାବଲୋକ ନୁହେଁ, ଏ ବର୍ତ୍ତମାନକୁ ଆଧାର କରି ହିଁ ଅତୀତ ଗଢ଼ି ଉଠିଛି। ମାନେ ଆମେ କହିବା କ'ଣ, ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଅତୀତର ଇତିହାସକୁ କେବେ ଲେଖାଯାଉଛି, ବର୍ତ୍ତମାନ ଲେଖାଯାଉଛି। ସେହି ସମୟରେ ତ ଲେଖାଯାଇ ନାହିଁ ନା, ତା'ର କିଛି ବର୍ଷ ପରେ, ଅନେକ ବର୍ଷ ପରେ ହିଁ ଇତିହାସ ଲେଖାଯାଇଥାଏ। ଯେମିତି ଅତୀତକୁ ସେମିତି ବର୍ତ୍ତମାନକୁ ବାଦ ଦେଇ ଇତିହାସ ରଚନା ସମ୍ଭବପର ନୁହେଁ ନାହିଁ। ଯଦି ଆମେ ଖାଲି କହିବା ଇତିହାସ ଅତୀତର ଘଟଣାକୁ ଆଧାର କରି ଲେଖାଯାଉଛି, ତାହେଲେ ହେବ ନାହିଁ। ଇତିହାସ ସହିତ, ଅତୀତ ସହିତ ବର୍ତ୍ତମାନକୁ ମଧ୍ୟ ସଂଯୋଗ କରାଯାଉଛି। ଏହି କାରଣରୁ ଐତିହାସିକ E.H. କାର୍ ଇତିହାସକୁ ଅତୀତ ଓ ବର୍ତ୍ତମାନ ମଧ୍ୟରେ ଚାଲିଥିବା ଏକ ଅସରନ୍ତି ବାର୍ତ୍ତାଳାପ ବୋଲି କହିଛନ୍ତି। ଆଉ ଗୋଟିଏ ସଂଜ୍ଞା ମନେ ରଖନ୍ତୁ, ଐତିହାସିକ E.H. କାର୍ କ'ଣ କହିଛନ୍ତି ନା ଇତିହାସକୁ ଅତୀତ ଓ ବର୍ତ୍ତମାନ ମଧ୍ୟରେ ଚାଲିଥିବା ଏକ ଅସରନ୍ତି ବାର୍ତ୍ତାଳାପ ବୋଲି କହିଛନ୍ତି। An unending dialogue between the past and the present। ଅତୀତ ବର୍ତ୍ତମାନ ମଧ୍ୟରେ ଏକ ଅସରନ୍ତି ବାର୍ତ୍ତାଳାପକୁ ଇତିହାସ ବୋଲି E.H. କାର୍ ମତ ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ତି। କାହିଁକି ନା ଆମେ ଆଲୋଚନା କଲେ ଇତିହାସ ଅତୀତ ଓ ବର୍ତ୍ତମାନ ସହିତ ନିବିଡ଼ ଭାବରେ ଜଡ଼ିତ। କେବଳ ଆମେ ରାଜନୀତି କ୍ଷେତ୍ରରେ କହିବା ନୁହେଁ, ପ୍ରକୃତି ଓ ସମାଜର ସମସ୍ତ ବିଭାଗର ଆମୂଳଚୂଳ ଅଧ୍ୟୟନ ହେଉଛି କ'ଣ ନା ଇତିହାସ। ଆମେ ଯଦି କହିବା ପ୍ରଥମ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧର ଘଟଣା, ଦ୍ୱିତୀୟ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧର ଘଟଣା, ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କ କଥା, ଏ ସମସ୍ତ ଇତିହାସ। କେବଳ ରାଜନୀତି ନୁହେଁ, ପ୍ରକୃତି, ସମାଜର ଯେକୌଣସି ବିଭାଗ, ଏ ସମସ୍ତର ଆମୂଳଚୂଳ ଅଧ୍ୟୟନ, ଏ ସମସ୍ତର ଅନ୍ୱେଷଣ ହେଉଛି ମଧ୍ୟ ଇତିହାସ। ରାଜତ୍ୱର ଅତୀତ ଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ବିଜ୍ଞାନ, ଗଣିତ, ଖେଳ, ଜୀବଜନ୍ତୁ, ଏ ସମସ୍ତର ମଧ୍ୟ ଅତୀତ ରହିଛି, ଏ ସମସ୍ତର ମଧ୍ୟ ଇତିହାସ ରହିଛି। ଯଦି ଆମେ ବିଜ୍ଞାନରେ ଦେଖିବା, ବିଜ୍ଞାନର ମଧ୍ୟ ମୂଳକୁ ଯିବା, ତାହେଲେ ତାହା ମଧ୍ୟ ହେଉଛି ଇତିହାସ। ଖେଳ ଦେଖିବା କି ଗଣିତ ଦେଖିବା, ଏହାର ମଧ୍ୟ ଆମେ ଯଦି ମୂଳକୁ ଯିବା, ତାହେଲେ ତାହା ମଧ୍ୟରେ ମଧ୍ୟ ରହିଛି କ'ଣ, ଏକ ଲିପିବଦ୍ଧ ଇତିହାସ। ସେଥିପାଇଁ ଇତିହାସ ଶବ୍ଦଟିର ଅର୍ଥ ହେଉଛି ଅନ୍ୱେଷଣ ବା ତଦନ୍ତ। ସାରାଂଶ କ'ଣ ରହିଛି ବା ଆମେ ସବୁ କ'ଣ ଆଲୋଚନା କଲେ ନା ଇତିହାସର ଅର୍ଥ ହେଉଛି କ'ଣ, ଅତୀତ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଜ୍ଞାନ, ଯାହାକି ତଥ୍ୟ ପ୍ରମାଣ ଉପରେ ଆଧାରିତ। एकथा आमको मन रखापी हे इतिहास ହେଉଛି ଅତୀତ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ଜ୍ଞାନ ଯାହାକି ତଥ୍ୟ ଆଉ ପ୍ରମାଣ ଉପରେ ଆଧାରିତ। ଯଦି ତଥ୍ୟ ପ୍ରମାଣ ନଥିବ ତାହେଲେ ତାହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସଠିକ୍ ତଥ୍ୟ ଦେବ ନାହିଁ, ଯାହାଫଳରେ କି ଏକ ମନଗଢ଼ା କାହାଣୀ ମଧ୍ୟ ହୋଇଥାଇପାରେ। ସେଥିପାଇଁ ସେହି ଅତୀତର ଘଟଣାବଳୀ ସହିତ ତଥ୍ୟ ପ୍ରମାଣ ମଧ୍ୟ ଜଡ଼ିତ ହେବା ଦରକାର। ତଥ୍ୟ ପ୍ରମାଣକୁ ଅତୁଟ ରଖି ଭିନ୍ନ ଭିନ୍ନ ଦୃଷ୍ଟିରୁ ଇତିହାସ ଲେଖାଯାଇପାରେ। इतिहासर दर्शन और तत्व आलोचना को आम इतिहास तत्व बोली कही थाए। ख्रीष्टपूर्व 5म शताब्दीर जन्मित ग्रीक ऐतिहासिक हेरोडोटस को इतिहासर जन्मदाता बोली कहा जाए। ए समस्त पॉइंट आपण लिखिकी रखंतु। कार्य और कारण संबंध में विशद आलोचना ही इतिहास पाठर मूल उद्देश्य। इतिहास पाठर मूल उद्देश्य कौन रही ना कार्य और कारण संबंधी विशद आलोचना होउछि इतिहास पाठर मूल उद्देश्य। कौन कार्य रही कौन कारण रही ए समस्तर आम जदि विस्तृत भाव में आलोचना करिबा सेही पाठटी होउछि कौन ना इतिहास। ऐतिहासिक आर.जी. कलिंगवुड मत देइछंती जे प्रत्येक इतिहास समकालीन इतिहास, कारण वर्तमानर दृष्टिकोणरू अतीतर अध्ययन करा जाए। वर्तमान को आखि आगे रखी अतीतर अध्ययन करा जाई थाए बोली आर.जी. कलिंगवुड मत प्रकाश करिसथि। इतिहासर परिसर हेउछि कोन विस्तृत, जहाँकि आम आलोचना कले राजत्वर अतीतरू आरंभ करी विज्ञान, गणित, खेल, जीवजंतु ए समस्त जाउछंती कोन इतिहासर परिसर रे। सेतिपई इतिहासर परिसर हेउछि कोन विस्तृत, तेणु यार प्रासंगिकता मध्य बहुविध रहिछि। ये हेउछि प्रथम अध्याय जहाँकि समाप्त घटी। परवर्ती समय आम प्रश्न उत्तर प्रश्नावली जहाँ रही से समस्त आलोचना करवा एवं द्वितीय अध्याय एहिपरि भाव में आम आलोचना जारी रखिबा।
ताहले आजिर आलोचनाटी एठी शेष करिबा। जदि आपण माननकु आजिर आलोचना भल लागि थाए ताहले निश्चय लाइक करंतु, निज सांगसाथी माननक सह शेयर करंतु एवं चैनल को सब्सक्राइब करंतु। पाखरे थिबा बेल आइकन को क्लिक करंतु जहा फଳରେ कि प्रतिटी वीडियोर नोटिफिकेशन आपण माननक पाखरे यथाशीघ्र पहुंची पारिबो। जदि किछि प्रश्न रहुछि ताहले कमेंट बॉक्स रे जणांतु। एही समय रे प्रत्येक दिन क्लास करा जिवो। समस्ते क्लास रे जोग दियंतु एवं निज सांगसाथी माननकु मध्य क्लास करिबा पई कहंतु। रहुछि। थैंक यू।